ख़बर शामिल कंदासीं आवा सिंध न्यूज़ चैनल मौजूब डिस्ट्रिक्ट रिपोर्टर सांगड़ महमूद काइम खानी जी रिपोर्ट मौजूब खाई थाणे के SHO सब इंस्पेक्टर मुनीर अमन जतोई पंहिंजे स्टाफ ASI अजमल दास सां गॾु हिकु मुख़बिर जे इतला ते छापो हणी जवाबदार अब्दुल हकीम मरी खे गिरफ़्तार करे हिन जे कब्ज़े मां खाई थाणे जी हद मां फुरकियल अल्टो कार्ड नंबर BLU 057 अछे रंग जी मॉडल 2021 ऐं पिस्तौल 30 बोर बरामद करे हिन जे ख़िलाफ़ गुनाह नंबर 6/2025 अंडर सेक्शन 324 353 412 34 PPC ऐं गुनाह नंबर A7/2025 अंडर सेक्शन 23(1) SAA 2013 जॾहिं त जवाबदार अब्दुल हकीम मरी घुरबल आहे ऐं हिन जे ख़िलाफ़ गुनाह नंबर 4/2025 पिणु घुरबल आहे। हिन ख़िलाफ़ खाई थाणे ते केस दाख़िल कया विया आहिनि जॾहिं त खाई थाणे जी हद मां फुरथियल अल्टो कार बरामद करण ते SSP सिंघार खाई थाणे जे SHO मुनीर अमन जतोई खे शाबाश ॾींदे तारीफ़ी सर्टिफिकेट ॾियण जो ऐलान कयो आहे।